दाया काया पबा दयानी के। स्वागत है विनोद भैया, आदरणीय हमारे बड़का भैया श्री विनोद भैया, आपके तरफ से बहुत बहुत सम्मान, छठ माई के कृपा हमेशा बनल रहे। दाया काया पबा दयानी के हम तो आशीर्वाद। जो छोटा बच्चा मेरा छोटा भाई धीरज बाबू है, ये कार्यक्रम खाती इतना दिन से समर्पित बनी और आसाम से गाड़ी चला के कल शाम के फोन करनी हम कार्यक्रम में बलिया जाते हैं कहानी की गोपी के समझा दिया भैया वाला तो बुझ ले काल झगड़े लिखल तू किताब मुकदमा हो जाई स्वागत का। और सही बात अगर दरबार में बजा जानी हतना लोग बैठल बा सच बात कहे में का हर्ज बा। और आदरणीय दीपक बाबू के साले साले कोई बात नहीं, यात्रा करो एक संग गाड़ी में बैठ कर साथ जाए दिल से वादा बा। स्वागत कर आन धन चाहे जवन दौलत बा, आन धन चाहे जवन। हमारे छोट भाई बक्सर से चल के हमनी के प्यार दुलार देवे खातिर उपस्थित बा। बबुआ के हमारा तरफ से बहुत बहुत आशीर्वाद और छठ माई के कृपा हमारे बबुआ पर बनल रहे। हेने बैठके ने सीट में मत बैठल लोग, हम सबसे निवेदन करब आजकल के सीट बहुत बाउर होला, सीट में मत बैठब। सब इतना बढ़िया व्यवस्था बा, दिल से धन्यवाद करता नीचे व्यवस्था पर। आन धन चाहे जवन दौलत बा, साच कहीं उनु के बदौलत बा, साच कहीं उनु के बदौलत बा। अब अगर अतना कृपा बा हमारा महारानी के भगवती के सबकरा पर तब उनका ऐसा दोसर मानी के सृष्टि के बनावेला ओकरा के बनौली, जे सृष्टि के पालन पोषण करेला ओकरा के उहे बनौली, आ जे सृष्टि के संहार करेला ओकरा के उहे बनौली। उनका ऐसा दोसर मानी के। गलती ना चुनू भैया भैया उनका ऐसा। स्वागत हमारे बड़का भैया प्रवेश चौहान भैया, स्वागत बा भैया। छठ को भूखल बड़ा हमारा बुझाई हजारी और ना बनल रहता, बुझाई लगी छठ भूखल बड़ा। स्वागत बा, वंदन उनका ऐसा दोसर मानी के हम तो बुलबुला बानी के
आदरणीय हमारे धीरज बाबू के पिताजी और हमनी के चाचा जी आदरणीय आपके तरफ से सैकड़ों सैकड़ों रुपए के यूनिवर्सल का आशीर्वाद और प्यार बा। ये धरती गाना बजाना सुनने वाली हो। उदाहरण स्वरूप बताओ तनी थोड़ा मीठा कर ले बाबा। ये हमारे बक्सर जिला के धरती गाना बजाना सुनने वाली हो। उदाहरण स्वरूप भोजपुरी रामायण सम्राट बक्सर जिला के स्वर्गीय गायत्री ठाकुर पहल का उदाहरण मोटकी मेहिनी में व्यास सम्राट श्री भरत शर्मा व्यास जिला बक्सर लयदार के धरती है। अब सुनी बिरहा में, बिरहा हमने के देश के ना हो, आजमगढ़ हो यूपी के हो, लेकिन बिरहा सम्राट बड़ भाई ओम प्रकाश यादव बक्सर जिला। बताइए तीनों विधा के हमारा बक्सर में बा। तो हमारा गायक वादन कलाकार लोग के याद रखे के चाहिए कि तू केकरा धरती से निकल के चलल बड़ो आ तहार मर्यादा का हो, आ तहार पुरनिया लोग तहार सीनियर लोग तहार मर्यादा कितना बना के रखले बड़े ओकरा के खक्सा तू बचौले रखबन तो ना कहल जाले कि जिए खाए के तारा दिक्कत ना हो अगर अपन सम्मान बचा के रखब तब। और यही गीत के आखिरी बात सोनू संग दिल सवरली हो इतना बढ़िया गीत के रचनाकार अभी 2023 में देवी गीत भले केहू के बाजो आदरणीय हमारे चौहान भैया की तरफ से स्वागत बा, दिल से धन्यवाद बा। एक गीत के रचनाकार हमारे छोट भाई सोनू सिंह संगदिल सिवान। एक बाद उनकर कैसेट आज छठ हो गई कल ना परसों कर लिखल गाना होता कि दिल के बीमारी है कैसेट आई। एक बाद दिल से धन्यवाद बा भाई के कि सोनू संग दिल जीवन सवारली हो शोक या शोक के तरली हो सोनू संग दिल जीवन संवरली हो शोक अशोक के टरली हो। आज जब अतना कृपा हो गई तो एगो बात कहे के पड़ी कि ऋणी बानी धीरज बाबू सोनू भैया ऋणी बानी ए हमें हर बानी के ऋणी बानी ए हमें हर बानी के। अरे खाली तनी मन अच्छा लागो तो अगर बुझाई रो सब गार्जियन बनी गायक लोग के गार्जियन तो श्रोता और वह सब गार्जियन बनी उम्र में बड़ बनी अगर अच्छा लगे लड़का के सेवा करी तो तनी थपरी पे जाके आशीर्वाद दे तरफ से दिल से बस कि ऋणी बानी एह में हर बानी के